जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन हा? उम्मीद करत हूँ सब ठीक होहू। महूँ अपन घर में ठीक हूँ। अउ कल जो है मोर भाई मोला लेगे बर आथे, त मैं हा जाहूँ तीजा। अउ ओकरे सेती मैं हा ए ब्लॉग ला बनावत हवं। त पैक कर लेथव सामान मन ला कल जाए के खुशी म जी। त चलो जल्दी से मैं हा सामान मन ला पैक कर लेथव, आप मन ला दिखाहूँ अउ वीडियो ला पूरा देखहू जी संगवारी हो। अउ चलो त चलथन। अउ ये मोर दूसरा ब्लॉग हरे, एला मोला सपोर्ट जरूर करहू। अउ चैनल में नया होहू त चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, एकन कष्ट उठा लूहू। त चलो संगवारी हो, हमन ह चालू करथन। त ये देखो, ये साड़ी हेवे, एला मेहा अपन दादी बर ले हवं। ये दोनों साड़ी ला अपन दादी ला दूहूँ, ये साड़ी मन ला। तो देख सकत हो, बहुत ही अच्छा है ये साड़ी हा। त ये साड़ी ला मैं, अउ ये साड़ी ला मैं हा काली पहिन के जाहूँ तीजा। अउ ये देख, सबसे अच्छा साड़ी तो ये हेवे जी। देखो, ये हा काला कलर के साड़ी हरे, नेट के। एला मोर पति ह मोला गिफ्ट करे हे मोर बर्थडे में। कतना सुंदर दिखत हे ना। तुमन ला कइसे लागिस हे, मोला कमेंट करके बताहू भाई। तो देखो जी, ये मस्त है ना ये साड़ी हा। एला रख देथव ओती साइड में, अउ ये सब ला मेहा पैक कर लेथव बैग में। अउ कि पैक करना भी तो जरूरी है ना, कल जाना है त। लइका लोग सबो झन के कपड़ा मन ला पैक कर लेथव। चलो पैक करके रखथन सब ला एक एक करके। अउ कतना अच्छा लागथे ना, जब तीजा लेगे बर आथे भाई मन हा, पापा मन हा, बहुत खुशी होथे। मैं तो बहुत खुश हूँ भाई कि मोला कल तीजा लेगे बर आही। अउ मैं जाहूँ, एक साल बाद अपन मइके जात हूँ संगवारी हो, त मैं तो ज़्यादा खुश हूँ। मोर खुशी के ठिकाना नहीं है, मैं आप मन ला बता नहीं सकूँ कि मैं कतना खुश हूँ। त ये दे होगे, पैक होगे सामान हा, साड़ी हा मोर हा, अउ लइका मन के ला तो पैक करना थे। अब ये दे मोर सामान हा होगे पैक, साड़ी वाड़ी हा। अबे मोर लइका ये दे नया फराक ले हमन, हमर लइका बर। कइसे हे, अच्छा हे ना? अउ ये दे एक ठन अउ हे, देख सकत हो कतना प्यारा लगत हे। एला पहिना के लेगहूँ कल मोर लइका ला पहिनही। अउ ये मोर बड़ी वाली बेटी के हरे, ये दे देखो। त ये दे लइका मन के तको पैक कर डरे हूँ कपड़ा मन ला। अब ओकर बाद मेहा मेकअप सामान जो है पैक कर लेथव। ये दे चूड़ी उड़ी सब ला पैक कर लेथव अच्छा से। त एला देखो, ये दे कतका सुंदर सुंदर चूड़ी जो है मोर पति ला हेवे, मोर पति देव हा। आप मन देख सकत हो कतना सुंदर हे। त ये सब ला मेहा डिब्बा में भर लेथव, सब ला डिब्बा में भर के लेहूँ त अच्छा रही। ये दे यहू हा पूरा चूड़ी हरे। ये सब ला मोर पति हा लानिस हेबे। ये दे देख सकत हो कतना प्यारा लगत हेबे। ये सब साड़ी के मैचिंग हरे, ये सब चूड़ी हा। त अभी जाहूँ त अच्छा से पहिनहूँ जी, अच्छा से तैयार होहूँ। आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही। तो देख सकत हो, ये सब पैकिंग कर डले हूँ मैं, हाँ। ये दे। अउ कुछु कुछु सामान बचे ते मन ला सब ला मेहा पैक कर लेथव। अउ ये दे मोर पर्स, देख सकत हो, अच्छा लगत हे ना, मोर पति दे हे एला मोर बर। देखो कतना अच्छा लगत हे। त होगे मोर जाए के तैयारी कल के। त वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, त लाइक कर दू, शेयर कर दू, अउ चैनल में नए हो